वा, वा। मंत्रेम जणी तेन कोई को पुस्तक लख मेले छ। मंत्रे माई दळमेली वेणु तो वेणु, पण मन तो ढोक ढोक राय के, पण ते मंत्रे माई जणी लोकणी तो अब आपण से मंत्रे माई जन्मेले भागवानी पुस्तक छ है अलग अलग लख मेले, पण वरून कत मळी छ काई को मालम छेनी। वा, वा, वा। लक्के वाळे। हाव कोनी? आपण बरका बरकान जा रे छा। जे सारू कछा, ई गोरमाटी समाज के माई कम छेनी भिया, करतानी धूड खोदन काढे चार भाटी रे गोरमाटी। मार समाज, अगर दुसर दुसर जाते वाळ देवे उंडाक, वनुर देवे नाम पर भिक्षा मांगिये। पण मार गोरमाटी समाज स्वाभिमान, कती भी सेवालाले नाम पर 10 रुपया भीख मांगे जपणे दिखे कोनी बेले। करतानी मार गोरमाटी समाजेन संत श्री सेवालाल होटो वात केगो। काई भी समाजेर काम है तो एकी रकाड़ो। जना दिल्ली गामेम झंडा झुले आलो के मार सेवा भाया केगो। करार मारे गोरू रो राजा। काई केगो मारो भाया? दिल्ली गामे माई झेंडा झुले वाळो छ, मारो भाया केगो छ। गोरू रो राज आये वाळो छ। सेवा भाया केगो, पण राज आये वाळो कना? हाई एकलो आन जारो तो टांग पकडन खींचत जना कोनी। एकेन एक चढाते रिये जना। जेती आपण अतरासे गोरमाटी वेतानी बरे 3% बामण छे आपण ऊपर राज करेले। 14 करोड गोरमाटीचा कतकत चाको आपण मालूम छेनी। जेती आपण माई सदा एकता रेणु केतानी एवढी तीन छिचा प्रेम। सोबत लेलदीचे राधा, लेले ताणीन मच्छरगडेन जारीच केगो भिया। पच येनुन तीन जो दान देरो थो, ओदा राधा विटाळे मेली ती केन राधान सोबत मेल नाको कई वाते के। देख लागो, एक जोडी संसार करेस मत। तू येन सोबत लेले जो येती क्षत्रिय वंश तमारो वाडी ये केगो। करतानी नप सामळे सरीक वात छ। का कोई अब गडेन गे भाग तो एकाद केरी बेटा दक तो धान दिये का? देनी। का तो ये ले जान होता। हलो हाल मेल मेले ते वो गडेर माई हरदे वेते केतानीन। मारवाड खैरगड राठोडेर छोरा वेतो लाखन सिंग। धारा राजेर मुंजी पवारेर छोरा वेतो लोहा सिंग। आणि तुरीगडेर चव्हाणेर छोरा वेतो रणधीर सिंग। ये तीन चीज आपणेन सोबत बनाले ताणीन ओंदार लोकणी चली आरी छा। येनुन लेलेन मारे डपरा परा नता ए राजा। वंदाड़ा मारे डपड़ा पर नाचे राधा। जू मकरंद ई काई मोहरा वेतो, मकरंद मोहन छोरा, डपड़ा डोंबऱ्यारो खेळ करते जावा, नाचकाम करते जावा, तम कुण छो जना डोंबऱ्यार खेळ कराचा कछ। पछ जो मच्छरगडेन जो काई चुकंदर वासी आवे तो, वो त खेळ कराचा केन चले गे, पण देख बा, तम खेळ ढेर करियो। पण सांज वणा करावो, आता मात्रे घणी निकळा, खाई आता भेट देख। जू, ये मात्रे काई छ, ये के लागो माणसेन खा जावच, जेती तम करणू तो ई घणो कठिन छ के लागो, मत कन कछ। पछ होटो ये काई है हिंडते आए थे, येनुर कन भवैया नामेरो मंत्रवादी वेतो, ओ भवैया नामेरो मंत्रवादी कछ। तम माई डोकऱ्यारो खेळ करो के लागो, ओ मात्रे थामेरो काम म करू चु कछ। जना ए डोबऱ्यारो खेळ। भिया वात वेगी। माई डोबऱ्यारो खेळ कीदे। आणि परबाती उठन देखो तो ये काई मात्रे माणसेन खाईन आई थी। वो जागेर तो भीतेन तुटाड मेलो। असो भवैया वेतो। जना चुकुंदर वाशियान घोर पड़गो, ई काई वात छ के लागो, असो काम करेवाळो कुण छ तमार माई के जना? हमार कन भवैया नामेरो एक छोरा छ के लागो मंत्रवादी। ओर कन मंत्र बकळ छ, वो ती थामो छ के लागो। जना काळो आयो रे, राजी आरे, पेट काळो। राजार पेटेम काळो भरागो या। पछे अबे जारेच के लागो, दान धर्म लेल दे। ये चले जावच। आणि ये काई मात्रे देख भीतेन लगाड मेल दे। ये के लागो फरन जीवते करन छोड़वे तो मार हालत केड जावच के लागो जेती। वो कुणसो जो बताव के लागो केताणी। वो छोरान जोकणी मार नाको छ। राधा आणि मकरंद मोला। राजार नीत बरोबर छेनी कलाको, कसो अन्याय करनाको तू केर, वो राजार विरुद्ध प्रतिभटने किदे छ। ओन केच कसो कलाको तू राजा असो अन्याय का किदो केताणीन, ओंदाड वातेची ते किदे छ। जना ओंदाड कोनी। आज वो राजा केरो तो देख भा, तमारे एक मनक्यान मारनाको, तमारोड़ी गुना तो वेगो छ, मरगो जको मनक्या तो होटो मळेनी। मरगो जको मनक्या होटो आयेनी, पण एक मारनाको तू तमने कलावो, येर बदली दी दूचू कछ। जू ओंदाड गाजू आणि गंगरा नामेर दी छिचा पर्यंत दिनो छ, वोज आपण समाजेर में ढाडी आणि ढाल्या केलावे छ। दीपदान दिनो बापू दादा। पण ये काई, येन भवैयान सोबत लाये ते देखे। ये कण्व ऋषीर आश्रमेती ओर सेवा किदे केताणीन वतेती लायेच कछ। आओ, वतेती लाये आतू आतूर माई। ई मकरंद मोहनच 12 बंडी विद्या वेती एरकन। पण ई भवैयार मंत्र कतरा तोई चालच केन आतू आतूर माई एक धनगरेर कुंडली वेती, या मरण पडी ती साप काढताणीन, ओन 3 दन वेगे ते बाळेन ले जारे जना, ये दीज तीनच मापता वेते। वोनून पछा कलागो, ये छोरीन कलागो, हमनेन देनाको हम जीवत कराचा कछ। काई एक लोक के मरवेली ये छोरीन जीवत करेचो कलागो। काई कछ है कुई ये जीवत कराचा केरे देना का कछ, जो वंदाड़ा भवैया जो कोई वो छोरीन मंत्र मारताणी नाग सापेर इशा वतारताणी वो छोरीन जीवत किदे छ। आणि वो जो छोरीन जो काई वेती पेन वर्णा नामेर छोरी, वोन ये ढाल्यान देन वाया करायच कछ, हमने डोक डोक राखे मेले जो कोनी। गोरमाटी समाजेर इतिहास खरो कोनी? मन जत्री आवच बोलू छु, पण गोरमाटी इतिहास बोलेन गोविंद भिया घणो नंबर 1 छ। का तो विषय कलेक्ट करेलो छ। बोले जेर तारीफ करणू लागेच। ठालो ठालो मोटापणे करे छे। जू वंदाड़ा पेन वर्णा नामेर छोरी देन ढाल्यान वाया किदेच कछ। जू एनुन तीनी छिचा परेन सोबत लेली छा। पछ जेरो जेन काम लगाड़ी छा। पछ ए तीनो छिचा परेन लेले ताणीन कण्व ऋषीर होटो फरन आश्रमेन चले जारे छा। वता नदी किनारा ये छोरी वो बेस ताणीन धारो धार रोरी छ। वंदाड़ वो छोरी वो रोयरो कारण काई छ, वो कुण वेती? साहू ब्राह्मणेरी तीन छोरी वेती, नागरसी, कोगरसी आणि आशावरी। ये तीन छोरी वो वंदाड़ तो कोनी धारो धार रोरी छ। राधा दादी वाद आश्रमेती भार जान फूल तोड़ेन गी जना वो छोरीनुन दीटी छ। जना काई कछ? ए बाई ओ कलागो। तू भिया मोठा हुशार छे, लाल लाल लग जाएगी। काई लाल लाल? कोनी बा, म काई लगो नी। है काई छे रे? विषय ओलत कथा। तारोरी ए छोरी तू माले तारोरी। कुण छो कना हम कलागो साहू ब्राह्मणेरी बेटी छा। मार बाप एक दन कलागो अंगणेर माई वडद सुका मेलो तो एक गावडी कलागो मुंडो घाली केताणी ओन हाई मारेन गेतो जपणी भाटाती नाकटे बार लागताणी मरगी गावडी कलागो। ओन गोहत्या दोष वेगो छ। जना मार बाप बामण कलागो ई पाप परिहार करलेनु केताणी काशी तीर्थ यात्रान गे छ। ऊ होटो आय लगा हम कलागो बुडी वेगी छा। हमार वायान अतरा वे कोनती। आणि ये पापे सारू कलागो हमार राजवाडीन दुष्काळ पडगो जना। पूछे कलागो, ये तिन्ही छोरीर कन्यादान करे समय कलागो तमार राजवाडीन पाणी पडेनी क जना। मार भाई कलागो बापेर वात सामळन हमनेन अतला छोडोच कछ। जना जातू जातू छोरी ओ ढावलो करछ। मत छोड रे भाई तारी भेन लागा या गोरमाटी समाजेर बाई ढावलो कीदी। वा, वा। नायके बापू अह्या केन रोई। वा, वा। ई अह्या कजो कोणी काई छ? वा, वा। तो ई काई मेलेन गेतो जे क्या नानक्या भाई वेतो। अह्या कजो कोणी वनुरो भाई वेतो केताणीन। भाईर नाम अजरामर रजात केन भेन ढावलेर माई भाईरो नाम लीदी केताणीन। अबे भी मार गोरमाटीर बाई। वा, वा। ढावलेर माई भाईरो नाम। भाईरो नाम लच। ह्या के लास्टेर कडी काई रो देख्या। ऊ ओरो भाईरो नाम छ। करतानी छोरी ओ तिनी रोरी। मानो कोनी आज वत काको तो राजवाडीम पाणी पडेनी कलागो हमार राजेर ऊपर केतानी तिनी भेने नदी करार छोड देन चलो जारो छ। एवढी दुष्काळ तो जोकणी एनोन छोरीन छोडे आय छ। एवढी पाणी जना कसे बदले तू छोडरो ती भिया मन केदो कजना काई करू बाई असो वेगोच कजना छोरी वोट में ढावलो कीदी। मारे नायके बापूरी नगरी हरी रेस, हरियाळी रेस, घुलरासु वदेस, वडलासु फैलेस। देखो छोरी पेना याडी वो तिनी छोरी ढावलो कीदी। हा, एवढी जू भेन मुंडे माईती शब्द काढो जू एवढी पाणीर धारे चालू वेगी। हाव। केवढी? मम्मी। हा। जाऊन छू। हा। दादी। जाऊन। री तो री। फोटो बारार गाडी। ई ढावलो। देखो या, पेना ढावलो करती ती। बाई तो आज बेटेच्या आखीर, मळार आखीर माई आसरू आते। आता तर मैं भी हुचकी खा खा रोतो। तुमन काय येगो? मग म्हणून तर आसून देखले। आसून देखले। वा, वा। पण हमार लकी पडी बाई हो, हा। ढावलो भुलागो। भुलागो। काल काल या हमार तांडे माई छोरीन वळारे। वा, वा। एक नानी वयसे मन, हा, बेटा, आठ दाड़े ढावलो शिकारे जा, एकाद कडी पाड। हा ने। पाड कतना छोरी, हई, साड़ो हेट खींची आड़ी ना, तेरो थुकले लगाड़े न मुंह करी। जू ढोंग करी ची बेर छोरीनु ढावलो भुलागो। भुलागो। जेती कथा। अतरा शांत रेते ते भजन। मैं एक सारी आये ना, हा, फोटो एक सारी ना, घण दंगा आहे ती, दंगा मस्ती। आई स्टेज मार मेले ते। हा, रामून म ते कुणे तो कमाल छे। दंगा मस्ती, पण आज अतरा ज्ञानेर भजन सांभळेस नी, पहिली बार घणो भारी भजन सांभळ रे। उ चालच जू, भांडेरो लढाई मारेरो, उ काई न काई को कररो कोनी, उ घणो कम करना केचा, फिर भी तमार ख्वाहिशे सारू केतानी नहीं। कनाई तोय केते रे माचा, पण ई समाजेर इतिहास। अजी देखो, मार गोरमाटी समाज, मार समाजेर बाई, गळे माई गेणो गाटो कसे बदली घाली? का घाली? काई जातेन धोंडे सारू घाली? गोविंद भाई घणो बारीक, मोर लालार पकडू छु लाईन। मार गोरमाटी बाई खणाईच का? का खणाई? गोरमाटी छोरी, गोरमाटी कुंवार छोरी टांगेन गर्दनी का भांदी, कुणस डोकरी भांदी, कसे सारू भांदी? वा, वा। रंग हई लामा छा, घणो शांत छ, घणो खिलाडी भिया भी। एक्चुअली बोलच हम भी बोल। तोर काई हो बेटा, एवढी हमार भियार नाम ले, तोर काई। ये असल खानदानेर जात कचन पवारेर। बट्टो लागो कधी काही वाते जमाने सारू कांदा दिने छा। देवी सारू कांदा दे मले छो। अन तम काई दिने छो? ए, भेळे भाळे तो रे, तमार का कळाले छी, ये केर सर। जाते माती जात तयार केली। शाबास, अजी अजू छेनी देख बेटा। ये याडिया, सब कॉमेडी चालच हा। ई राठोडे आवच, ई मार भेनोई छे। ये राठोडे अतरा मस्तीम छ नी। जत मुती आवत खड उठेनी बेटा, अतरा मस्तीम छे। आम मुदेनी जत खड उठेनी। वात बरोबर। हमार मुत पकडे जाव वा, शिशीर माई ले जाव। हा। अन तुरीन ले जाव, मारो से टिकडा मजा। हा, का कतो औषध रंगणी बंद करना का तमारो ले जा मत बेटा। ये जातेर छोरियो भाली केवळ चव्हाण पवार जातेर बेटा, जातेर बेटी। ये जातेर बेटी 5 रुपया जादा छ। अन तमार भुक्यार छोरीन 5 रुपया कम काच कम? तमार छोरी वकेरी करन छ। ए, वकेरी कर कोनी रे। हमार छोरियो अतरी सोने सरीक, तेज सरीक छ, ज्योत सरीक छ। जेती 5 रुपया मोल जादा छ। तमार छोरी वकरी कोनती, हमार 5 रुपया कम ले तो लोग केरज कोई ले रे। हा, हमार छोरी अतरी सुंदर, तमार छोरी सुंदर छ, हमार छोरी। एक लाईनेती वगैरे हमार छोरी 5 रुपया कम कान रे। हा, रे देवड़ी अंग भजन, पच राजा दादी कुण कसे रोरी तो करना ही हकीकत वेगीच कछ। पच तिन्ही छोरीन बलाले आश्रमेन आरी छ। कण्व ऋषीन पूछी छ। ए साधू बापू क लागो। ये तीन बेटा राज क्षत्रिय छ। आणि ये छोरी बामणेरीच क लागो, येनूर सगासेणी ये काई? जना पोथी पंचांग काढन दीठो। एक आपण समाजेर माई थाळी घण महत्व छ। जो एक थाळी माई दूध आणि चावळ खराय कच, लक मेले जोगणे पुस्तक, डोकडोकरा के मेले जोगणे, ओंदाड खरा ताणी तिन्ही छोरीन एक एक कोळानी छिचापरेन एकच ताटेन खराय कच, जो सगासेणी चालच के जना, ओंदाड ए तिन्ही छोरीन तीन छिचापरे जोडी, एक एक जोडी वाया लगाय छ। जो ओंदाड प्रथम वाया, वाया मेरो रे राठोडा छोरा रो वाया। आशावरी नामेर छोरी, जो काही राठोड छोरान देन वया किदे, वया करलेन हळदी वावडी लेलेन आश्रमे सामू जो होते ती चली जारी छ। ए राठोड छोरान हळदी वावडी तो ले जारी थी। ओंदाडा छोरा तो अपनी मूर्छा ताणी अंदाळी काने काही भूत लागच जू पडगो छ। जना छोरी ई ढावलो कर करन रोई छ। अब हाली जाबज वाया करायच कला कोनी काई लोगो के ताणीन। ओंदाड काई काई किदे छ। ओन सोटा ती मारे छ। मुसळेती मारे छ, वो दाडोरो भूत निकळेनी जना रायमान बामणेन डोकरी पूछी छ। ए बापू कलागो, बस ले जारी छु वेतडून। मारे बेटान कलागो, काई न गोयरो, हलतो एक कजना। ई देख बाई कलागो, ई भूत चेष्टी छ। येन कलागो भूतेर सका लागी छ, जेती एक अब केती छुटेनी कलागो। एक आचो सो बकरा ल्या। बकरा लाताणीन, एर रसोई करो, रसोई से तम खा जाओ, लोई मात्रम धरतीन दो कलागो। वा, वा। जना ई वाटे घाटेर गोट केरा गी भिया, गोट आपण कत कररे छा, तांडेम कररे छा। पण गोट तांडेम छेनी, उ तांडेर भार छ। गोट किदे जमणी वाटे घाटे पर, वाटे पर ही घड़गी केन वाटे पर गोट किदे, उज आपण माई गोट केरा गी। जू वंदाड़ा बकरा देखताने काटे वंदाड़ा। देखो, आपण गोरमाटी समाजेर कतरा इतिहास छ। काई केवना? पंच पंचायत राजा भोजे सभा सगळ कचेरी, पचारे लाख अन पचारे 1.25 लाख रनायक। कांड कुंटेरी गोट, घुगरी पाचेरी डळी, सणावडी बोटी नकेवडा माप, केनी पूछो न पूछो बक्षीस करलो नायक के। काही नाही होतो। नायकडा पंच पंचायत राजा भोजे सभा सगळ कचेरी, पचारे लाख अन पचारे 1.25 लाख के, ये तो ये काहीच। या पागडीवाळ लाख माणस वेते माटी। अन पचारे 1.25 लाख तो 1.25 लाख बाई मनक्या वेती। पण म्हणून धेने लिदे कोनी। एक पागडीवाळ नसाब करेवाळ माटी मनक्या आंग आये। वा, वा। 1.25 लाख बाई वेती पण म्हणून धेने लिदे कोनी। करतानी असो इतिहास, टाइम वेगी काही मग। हा, जे सारू कच। असो हाई म्हणून आंग संतती वेती जावच। एक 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 केते जामा। ई काही सब्जेक्ट बोलरे छा। ई थोडासा सेज मालम छ। पण एवढी ती जो काही गेणो गाट घाले, कतरी जाते कतकत रेगी, काही काही छ। कोण थोडा थोडा केते जामा छा। घणोई अनमोल। सारी रात वर भियान मोटो करतो जातो, लार चलो जाओ। कोनी रे? भाईपणारो प्रेम कराई बी मोटेन मोटोच केणो लागच। म नानक्या छु बा, म नानक्या छु। ये माई फरकच छेनी, तू काही क मत। कतरा दाड़ रेवा छा। म मोटो, तू मोटो केन भाई भाई माई लढाई मारन कतरा करवा छा रे भिया। म ये जगतेर माई सारी देखतो आरो छु। भाई, का भिया? मर जाओ जना।